दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना पचगी परिया खीरिन बचतआ लक्कन हाँ। तो पचगी परिया खीरी जे रई अदिन जेएसएससी सीजीएल गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई। तो ओन्टे क्लास निमन एन बचताचका रहचकन। इन्ना नाम नन्ना क्लास नू एरोत। तो नन्ना क्लास एरना ती मुन्ध नाम चिरता क्लास नू तनिकुना एरोत का बगड़ू पचगिस गही तंगसेड़ो जे रहचा, तंग आलसिन बई का डिप्टी कालोय होले किर्रो बारी मासी दाली ओन्दरके बबस गे छिरका असमा मेखोन चिओन आस गे। छिरका असमा जे रई आद अकय पसिंद रई, आस अकय पत्तारदस आंगे ना छिरका असमा मेखोन चिओन एन्ने बअर की तंगसेड़ो जे रई आद बई हाँ। औंदा गाटी चेरो नाम ईरका रहचकत। तो इन्ना नाम अख़ओत का पलटूस एकअम उल्ला ऑफिस मलके रअस होले ऑफिस ता आलर बओर जलूर तम्बस बरचका रअस हअन, यानी कि पलटूस एकअम उल्ला ऑफिस मलके रअस होले अइय्यन ता आलर जे रहचर आर अख़आ काला लगियर का तम्बस बरचका रअस हअन हाँ। औंगे मिन्ना मल बरचस, जोक आलर गा एड़पा हूँ अंड़सोर कालोर दरा पलटूसिन बओर, यानी कि आलर बओर बबस बरचका रअदस ख़ने पलटूस मल बरचस। और जोक यानी तनी आलर गा एन्देर एड़पा हूँ अंड़सोर कालोर दरा पलटूसिन बओर एम गा निंग्है मल केरका तिम अक्कम केरकम का बबस बरचकस रअस, यानी कि आलर बरओर एरा और बओर का एम तो अक्कम केरकम का निंग्है मल केरका ती का बबस बरचका रअस हअन, आंगे ना नील मल एथरआ लगदय एन्ने बअर की हाँ। एथरआ मल लगदस, कुद्दा केरकस रअस का, यानी कि आर बबस मल एथरआ लगदस बरचका रअस इन्दोन, और कुद्दा केरका रअस का एन्ने लेखा आलर बओर मेन्ता मेनोर हाँ। पलटू ख़ई ओन्टा कुठरी तरा चुगुल एदनुम बओ, यानी कि चुगुल एदना यानी इसारा नन्नुम आद बओ। ख़न्न एख़ा लगदस, यानी कि ख़न्न एख़रना यानी कि सथारना मनी। तो आस शहर बरचस तो आंगे ना आस सथारआ लगदस, ख़न्न एख़ा लगदस हाँ। बरचका आलर बआ लगियर पलटूस गही एड़पा ता आलर इवंदा खुशनसीब रअनर, होरमर इवंदा लोला चोन्हाती रअनर, यानी जे हूँ एरा बरनर एड़पात पलटूस गही संगेर आर बअनर का पलटूस गही एड़पा इवंदा दव खुशनसीब रअनर, होरमर इवंदा लोला चोन्हाती रअनर एन्ने बअर की हाँ। इदिम गा एड़पा नू सुखे उन्दरई, यानी कि इवंदा लोला चोन्हाती एड़पा रई, आदिम गा सुखे उन्दरई एड़पा नू एन्ने बअर की आलर बओर हाँ। पचगिस ख़द्दर संगे मंडी ओना हेलरओस होले पलटूस आस गे चौकी नू गदिया मइय्याँ पुना चदरन अट्टर कुक तरा सिम्बाली तुली गही खुखड़ानन मड़ाबओस दरा मुसुड़ खुटओस चिओस, यानी पचगिस जे रहचस, बगड़ू पचगिस आस तंग नत्ती बगर गने मंडी ओनोस होले तंगदस जे रहचस आस एन्देर गदिया मइय्याँ यानी कि गद्दा नू पुना चदरन अट्टोस दरा कुक तरा सिम्बाली तुली गही खुखड़ाना मड़ाबओस दरा मुसुड़ खुटओस चिओस, यानी सिम्बाली तुली, यानी कि सिम्बाली मन गही जे कोंगा मनी अइय्या एन्देर रुई उरखी, तुली यानी कि रुई मनी हाँ। तो अइय्या सिम्बाली तुली गही बंचका खुखड़ाना यानी कि तकिया, तकिया कमओस दरा मुसुड़ हूँ खुटओस चिओस हाँ। ओन चोख टेबुल मइय्याँ अम्म लोटा अरा गिलास उइयोस चिओस, यानी ओन चोखो तरा अम्म लोटा और गिलास उइयोस चिओस हाँ। पचगिस गे चाड़ लेखा आलोन यैद ननर जोगाबओस चिओस, यानी पचगिस गे एन्देर एन्देर चाड़ मनी अबड़न हुरमिन आस जोगाबओस दरा उइयोस चिओस। ख़द्दर अपटा मनोर का एन अज्जो संगे बेडरोन, एन अज्जो संगे बेडरोन, यानी कि ख़द्दर अपटा मनोर, यानी कि हेड़ा हिसिंगा मनोर का एन अज्जोस गुसन बेडरोन, तो एन अज्जोस गुसन बेडरोन एन्ने बअर की हाँ। पलटू तंगदा बगर टटखा मोख नुम रिझिर रिझिर बओर पद्दा नू इवंदा कोहा टटखा अम्बराय रई, एड़पा नू ख़ेस दाली गही मोड़ा निंदकी रई, नाल टुंका, यानी कि पलटू तंगदा बगर टटखन मोख नुम रिझिर नुम बओर, यानी खुसमार नुम आर बओर का पद्दा गोट्टा पद्दा नू इवंदा कोहा टटखा अम्बराय रई, अम्बराय यानी कि बगीचा मनी हाँ। अम्बराय रई, एड़पा नू ख़ेस दाली गही मोड़ा निंदकी रई, नाल टुंका हूँ रई, ख़द्दर टटखा मोख नुम एन्ने लेखा कत्थन बओर हाँ। ख़द्दर गही कत्थन मेनर पचगिस गही जिया साला लगिया, पहें उंगुड़ ख़ोख़म जिया ख़ोदख़ा हेलरा, यानी ख़द्दर एन्ने लेखा बअनर का एम्है पद्दा नू एन्ने टटखा अम्बराय रई, ख़ल्ल उखड़ी रई, तीख़िल दाली रई, मोड़ा रई, हुरमी रई, एन्ने बअर की ख़द्दर बओर। मुन्दा अदिनुम मेनर की बगड़ू पचगिस गही जिया जे रहचा आद साला लगिया, यानी कि अकय सुखे लग्गा लगिया। मुन्दा उंगुड़ ख़ोख़ाम जिया ख़ोदख़ा हेलरा, यानी कि आद सोच फिकिर नू पड़ारस केरस। हाँ, इबड़ा ख़द्दर एन्देर अख़ओर का अक्कु पद्दा तरता दसा एन्देर मना लगी, यानी पद्दा नू गा हुरमी रई मुदा पद्दा गही एन्देर दसा मना लगी, अदिन इबड़ा ख़द्दर एन्देर अख़ओर। हाँ, पलटुस अरा तंगड़िस गे नुकरी ती फुरसत ओखो रई, यानी कि पलटुस गे और तंगड़िस गे नुकरी ती एकसन फुरसत रई का एन्ने बअर की आर पद्दा खेप्पो कालोर एन्ने बेसे पचगिस बअदस। हाँ, ईर सहरिया मंजर केरर, यानी कि एकासे नुकरी चकरी मंजा अन्नेम आर सहरियर मंजर केरर। पद्दा तरा गा कालम मल तुक्की, यानी कि पद्दा तरा गा कालम मल तुक्की। पुरखर पद्दा खेप्पोन अम्बा मल लगियर, यानी पुरखर रहचर आर पद्दा खेप्पोन मल अम्बा लगियर। मन इदनन निम्हा धरम नलख बुझरआ लगियर, यानी मन गुट्ठिन इदना दिम आर गे एन्देर धरम नलख रहचा। हाँ, नेकआ गेम उज्जना मन खंडना बाह मल रहचा, यानी कि नेकआ गेम उज्जना मन्नन, यानी कि हरा भरा कोहा मन्नन खंडना बाह मल रहचा, यानी नेकआ गेम बाह मल मन्ना, यानी कि हिम्मत मल मन्ना, नेकआ गेम मन्नन खंडा गे हिम्मत मल मन्ना लगिया। हाँ, औंगेम गा इवंदा कोहा कोहा मन इन्ना इज्जकी रई अरा आलर नामे नन्नर, यानी औंगेम गा इन्ना जला इवंदा कोहा कोहा मन जे रई, इज्जकी रई, हाँ, अरा आलर नामे नन्नर, ईद फलनास गही मन हिके, ईद फलनास गही मन हिके, एन्ने लेखा कत्था नन्नर मला पद्दा खेप्पो नू अन्नेम ईर हूँ नन्नर। हाँ, अक्कु अबड़न ने एरो खोजो, अक्कु अबड़न ने एरो खोजो मन मास गुट्ठिन एन्ने बअर की पचगिस घोखदस। हाँ, बगड़ू पचगिस गे कीड़ा लग्गा हेलरा, यानी बगड़ू पचगिस गे कीड़ा लग्गा हेलरा, इबड़ा कत्थन घुखनुम घुखनुम। हाँ, उक्का अड्डा ती चोअर एड़पा ता आलरिन थिथा बाचस, यानी कि एड़पा ता आलरिन, उक्का अड्डा ती चोअर दरा एड़पा ता आलरिन थिथा बाचस, यानी कि पचगिस थिथा बाचस, यानी कि एरा हेलरस का रअनर का मला। हाँ, ख़द्दर लूर कुड़िया ती बरअर बेचा केरर हअन, यानी कि ख़द्दर जे रहचर आर लूर कुड़िया ती बरचर दरा बेचा केरर हअन। पलटुस ऑफिस ती मल किरकस रहचस, अरा खेड़ो अबड़ा गनेम नेख़ाएम तरा किरकी रहचा, यानी पलटुस नुकरी ती मल, ऑफिस ती मल किरका रहचस और खेड़ो जे रहचा नेख़ाएम तरा किरकी रहचा हअन। हाँ, तंग्है आली गही मल का पचगिसिन इन्ना पुरहिम नुकआ ख़च्चिया, यानी कि पचगिस गे अउला कीड़ा लग्गा लगिया और एड़पा नू ने हूँ मल रहचर। आंगे ना पचगिस तंग्है आलिन यैद नंजस और आस गही जिया जे रहचा आद अकय नुकआ ख़च्चिया, यानी कि आस गे अकम दुखे लगिया तंग्है गही मल रअना करने। हाँ, आस गही ओन्ना मोख़ना गही बेड़न आद अख़आ लगिया, यानी पचगिस एका बारी एन्दरन ओन्दस मोख़दस अदिन पच्चो अख़आ लगिया। बेड़ा मनो होले पच्चो लोटा नू अम्म चिओ बओ, चिअर बओ, नोंढरआ मंडी खुल्लकन, यानी कि बेड़ा मनो होले पच्चो जे रहचा लोटा नू अम्म चिओ और बओ नोंढरआ बरा मंडी खुल्लकन, एन्ने बअर की। हाँ, उरखनुम कुरनुम कोड़ोथ कोड़ोथ मनो पहें एड़पा एन्दरा रई, एड़पा नू एन्दरा रई, यानी कि पच्चो जे रई, उरखनुम कुरनुम कोड़ोथ कोड़ोथ मनो, यानी कि किबरनुम रओ। एड़पा नू एन्दरा रई, एन्दरा मल्ला, एका उल्ला हूँ फहम मल चलरा, यानी कि एड़पा नू एन्दरा रई, एन्दरा मल्ला, अबड़ा गही एन्देर हूँ फहम मल चलरा, यानी कि पता मल लग्गिया। तान दुखे सारअर एंगा सुखे चिआ लगिया, यानी तंगा गे इवंदिम दुखे रओ मुन्दा आद एंगन सुखे चिआ लगिया। बिल्ली गही महबन आलर उल्ला बीरी ओखो अइकआ उंगनर पहें ऊखका ती अदी गही महबा बुझारई काली, यानी कि समझे बाचका रई का उल्ला बारी आलर बिल्ली गही महबन ओखो अख़नर, अगर ऊखिया केरा होले अदी गही महबा बुझारई, यानी कि अइसन जे बाचका कत्था रई का आलर जे रअनर सुखे रई आ बारी दुखे एन्दरा हिके अदिन बलनर, मुन्दा दुखे जब बरई होले आलर सुखे एकासे बितचा इवंदा खुशी खुशी अदिन आलर बुझुरनर। आ कत्था नुम इसन बाचका रई का बिल्ली बारी आलर उल्ला गही महबन ओखो अख़नर, ऊखी अदी ख़ोख़म आलर अदी गही महबन बुझुरनर अदिनुम इसन बाचका रई। हाँ, पचगिस गही ख़न्न ता ख़ंजलख़ो दिम तेंगा लगी का एन्ने ओतोख़ उज्जना जिनगी आलरिन एन्देर ननी चिई, इवंदा दुखे सारअर पच्चो किचकी रहचा, यानी कि पचगिस जे रअदस इसन घोखालदस का मतलब एन एकले मंजकन केरकन पच्चो किच्चा केरा, तो इवंदा एंगा गे दुखे मना लगी, अदिन पचगिस यैद नना लगदस और आस बअदस का इवंदा दुखे सारअर पच्चो किचकी रहचा, यानी कि आद एका बारी खेआ लगिया, आ बारी अदी गे इवंदा दुखे मंजकी रहचा, अदिन आस यैद नना लगदस। हाँ, कुक्को ख़द्दारिन बिंचका ख़ोख़ा पैहा मन्ना फहम मंजा केरा, यानी कुक्को ख़द्दारिन एकासे बिंजिया अन्नेम अदिगे पैहा मन्नन फहम मंजा, यानी कि आद एकासे कमजोर मंजा अदिन अदिगे फहम मंजा। हाँ, ओन्द उल्ला एन्ने हूँ रहचा का एड़ो कुक्को ख़द्दारिन एरर ख़ेड्ड ख़ेख़ेल नू मल थमरआ लगिया, यानी कि एड़ झना कुक्को ख़द्दारिन एरर की ख़ेड्ड ख़ेख़ेल नू मल थमरआ लगिया। उल्ला माख़ा ख़ल्ल नू खटआ लगियर, यानी कि कुक्को ख़द्दारिन एकासे टूड़तओम, बचतओम एन्ने लेखा घोखार की आर इकला हूँ आर गही ख़ेड्ड मल थमरआ लगिया, यानी आर एका उल्ला हूँ ओक्कर की मल ओना लगियर। ख़द्द ख़र्रारिन टूड़तअना बचतअना खतरी आर नलख ततम गुट्टिम नन्नुम रआ लगियर। हाँ, अरजाचका ढिबन तंगदा बगर गही जिनगिन संवरअना खतरी लगाबाचस चिच्चस, यानी कि ख़द्द ख़र्रर गही जिनगिन दौले डहरे नू कम होना गही चलते आर आर गही जिनगिन संवरअना खतरी हुरमिन ढिबन आर खतरिम लगाबाचर चिच्चर। मुक्का मेत एड़ो बेकेत घोखआ लगियर का ख़द्दर गही नुकरी मनो होले एड़पा नू ढिबा खोड़रआ हेलरओ, एड़पा गही महबा बढ़रओ कालो, यानी पच्चो पचगिर घोखआ लगियर का ख़द्द ख़र्रर गही नुकरी चकरी मनो होले एड़पा नू ढिबा खोड़रआ हेलरओ, यानी खोड़ना, यानी कि ढिबा गुट्ठी जमा मना हेलरओ, एड़पा गही महबा बढ़रओ कालो, एड़पा गही मान मर्यादा जे रई आद बढ़रओ कालो। मानी कत्था हिके का ख़द्द ख़र्रर गही इकलाम नुकरी चकरी मनी, तो आ एड़पा गही जे महबा रई आद और बग्गे बढ़रई काली। हाँ, अदी आ कत्था नू इसन बाचका रई, एकासे बेद्दोत अन्नेम ख़ेड़ोर ख़क्खरओर। पच्चो पचगिर बअनर का एकासे ख़ेड़ो बेद्दोम दव दव अन्नेम ख़क्खरओर कालोर ख़द्द ख़र्रर अगर नुकरी चकरी ननोर होले। हाँ, आ कत्था नू इसन बाचका रई। एड़ गोटंग बिटी बिदा ननोत तो एड़ गोटंग पुना बिटी बगर बरओर, यानी कि एड़ गोटंग बिटी ख़द्दारिन अगर नाम बिदा ननोत होले एड़ गोटंग बिटी बगर बरओर, एन्ने लेखा आर कछनखरआ लगियर। हाँ, ख़ेड़ोर तंगआ जनमाचका बिटिर ती जुक्की मल मनोर, यानी कि ख़ेड़ोर हूँ जे रअनर आर जनमाचका बिटी ती कम मल मनोर, एन्ने आर घोखआ लगियर। हाँ, कोहा एड़पा ता ख़द्द अकय सोभना अरा टूड़का बचचका रओर आरिन ख़ेड़ो कमओत, यानी कि आर बअनर का कोहा एड़पा ता सोभना अरा टूड़का बचचका, यानी दौले सुन्दराही बन्दराही टूड़का बचचका रओर आरिन ना ख़ेड़ो कमओत, एन्ने बअर की आर बअनर। हाँ, एन्ने तुंगुल ईर नुम एड़ो कुक्कोर गे ख़ेड़ो बिद्दकस रहचस, यानी कि एन्ने लेखा तुंगुल सपना एर, तुंगुल यानी कि सपना मनी, तो आर अन्ने लेखा सपना ईरियर दरा ख़ेड़ो बिद्दकस रहचस पचगिस। हाँ, बुझुरआ लगियस का बरआ ख़न्निम एड़पा ता बोझन पड़सोर, यानी कि एकासे बिंजियस अन्नेम आर गे लग्गिया का एड़पा ता बोझन आर एन्देर पड़सोर, यानी कि सहारा ननोर एड़पा ता बोझन चिड़आ गे। हाँ, पहें ईर गा एंगदा बगर गनिम डुरियारर केरर, यानी पचगिस बआलदस पहें ईर गा एन्देर एम्है बोझन पड़सोर आर गा एंगदा बगर गनिम डुरियारर केरर, यानी एंगदा बगर एकसन नुकरी चकरी नन्नर, अज्जुम आर चइल केरर संगे संगे। हाँ, आ उल्ला यइद रई पचगिस गे कुहरारनुम पच्चो इवंदा उल्ला मंडी अम्मन अम्बकी रहचा, यानी कि एकासे ख़ेड़ोर जे रहचर तंगदा बगर गने डुरियारर दरा सहर चइल केरर अउलम पच्चो जे रहचा आद कुहरारनुम पच्चो इवंदा उल्ला मंडी अम्मन अम्बकी रहचा, यानी आर घोखचका रहचर का ख़ेड़ो बगर एड़पा नू रओर मुन्दा अउलम आर चइल केरर अउलम पच्चो जे रहचा कुहरारनुम, यानी कि अदी गे दुखे अकय बग्गे मंजा केरा और आद एन्देर कुहरारनुम, यानी कि आद रिकनुम, यानी कि इसन जे कत्था रई का अदी गे अकय दुखे मंजा और आद घोख नू कुहरारनुम, यानी कि आद अकय बग्गे घोख नू पड़ारा केरा और आद अम्म मंडीन एन्देर अम्बकी चिचकी रहचा दुखे करने का एंगदा बगर ख़ेड़ो बगरिन होच्चर दरा चइल केरर। एम घोखचका रहचकम का ईर एमन सहड़ा ननोर मुन्दा ईर गा एंगदा बगर गनिम डुरियारर दरा चइल केरर। एन्ने लेखा कत्थन आर घोखनर और दुखे मन्नर बग्गे गा इसन पच्चोन बाचका रई का अद मंडी अम्मन अम्बकी चिचकी रहचा। हाँ, अदी गही बई मुई कुमलारा से एका उल्ला हूँ मल किर्रिया, यानी कि अदी गही जे बई मुई जे रहचा आ दुखे ती एकासे कुमलारा, यानी इतिया केरा दुखे ती आद इकला हूँ मल किर्रिया। पचगिस गे लग्गिया का इवंदा मिहनत ती सौरारअर परदका ख़द्दन एंगती नीक एम सेब्बम बच्चियर होच्चर, यानी कि पचगिस गे लग्गा हेलरा का इवंदा दुखे ती एम ख़द्द ख़र्रारिन पोसकम, अदिन नेकिम बच्चियर दरा ले होच्चर, अन्ने लग्गा हेलरा पचगिस गे, हाँ। अचकम पचगिस गही जिया नू ख़द्दर खतरी ख़ाड़आ उरखा हेलरा, यानी कि अचकम पचगिस गे ख़ाड़आ उरखा, यानी कि एन्देर, अदिन ख़ाड़ना, यानी कि हिसगा लेखा आस गे लग्गा हेलरा का इवंदा मेहनत नंजकन, और एन्देर मेहनत गही फल एंग्है उल्टा मंजा केरा, अन्ने लेखा ख़ाड़ना, यानी कि हिसगा मनी ख़ाड़ना, यानी हिसगा नन्ना मनी। मुन्दा इसन जे कत्था रई का एन्देर ख़द्दारिन अगर बबस गने नीकिम बच्चोर होले आस गे एकासे दुखे लग्गो, अदिन आस खेड़ोन खिसारना चड्डे इसन बआलदस का ख़ाड़आ उरखा हेलरा का खेड़ोर एन्देर बेटा बगर गने चइल केरर, एमन सेवा सुसरन मल नंजर, अन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई, हाँ। आस गही हेंदवारका जिया चिचियार चिचियार बआ हेलरा, बिटी खेड़ो बनआ ओंगी, पहें खेड़ो एका उल्ला हूँ बिटी बनआ पुल्ली। यानी पचगिस गे एन्ने लेखा दुखेन एरर की बआ तुक्का हेलरा का एन्देर का खेड़ो, बिटी खेड़ो बनआ ओंगी, पहें खेड़ो एका उल्ला हूँ बिटी बनआ पुल्ली। यानी कि एड़पा नू अयंग बंगर ख़द्द ख़र्रनिन एकासे सिखाबओर, दव सिखाबओर, तो एन्देर बिटी जे रई आद खेड़ो, दव खेड़ो बनआ ओंगी। मुन्दा नन्नर गही एड़पा ती ओन्द्रका खेड़ो अगर मल दव रई तो अदिन नाम एका उल्ला हूँ बिटी पोल्लोत कमआ। आ कत्थन इसन बाचका रई, ईद मानी कत्था हिके, इदिन नाम ख़ोंड़हा मझी नू दव लेकन एरर की बुझुरआ ओंगदत। तो एन घोखदन का इवंदा बग्गे ख़ीरिन नीम दव लेकन बुझुरकर, नन्ना उल्ला नाम इदी ती अगिया ख़ोत। तो एन घोखदन का निमा गे ख़ीरी दव लग्गा लगी, और ख़ीरी दव लग्गा लगी तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। अरा नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।